प्रयाग क्वीन। वर्षा दीदी मन ह घर आ रहिस, त ओमन ह घर जात रहिस, त ओमन ला बाय बाय करेंव, मैं खुद आके बस म बैठ गेंव। त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। चलो रायपुर चलथन, काबर कि अभी मोर पेपर रहिस हे, त मैं घर आ रहेंव। आज फिर से रायपुर जात हूँ, अउ रायपुर आज मैं कुछ काम से गे रहेंव, अउ इतना ज़्यादा थक गे रहेंव कि मैं सीधा अपन सहेली के रूम म चल देंव, काबर कि आज मैं वही एरिया में आए रहेंव। अउ संगवारी हो, जात ले मोर इतना हालत खराब हो गे रहिस हे, मोर इतना भूख लागे लग गे रहिस हे, काबर कि आज ऑटो वाला बीच रास्ता में उतार दिस, दूसरा कोती चल दिस। फिर मैं कहेंव, "अतकी दूर बर अउ का पैसा दूँ?" फिर रेंगत रेंगत आ गेंव। रेंगत रेंगत आबे त एकदम गर्मी के मारे ना भूख लग गे संगवारी, तो अभी मैं जल्दी जल्दी से खा लेथंव, फिर हमन जाबो घूमे बर, ठीक है। तो here is the my lunch। तो अभी मैं लंच करत हूँ संगवारी, मतलब खाना खाथंव दोपहर के, अउ मोर सहेली गे हे ऑफिस, ओकर आत ले शाम हो जाही, तो मैं ह ओकर बिना ही खाना खात हूँ। भूख लागत संगवारी मोला, रेंगत रेंगत आंव पूरा वहाँ। मोर सहेली मोला फोन करके बोलथे कि खाना बन गे हे रे, ते खा ले, मैं बाद में खाहूँ। त मैं ह भूख के मारे संगवारी हो, भूख के मारे इतना हदर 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 भात खात रहेंव ना, का बतांव। अउ जो संगवारी हो, भूख के बाद जो दाल भात खाए ला मिलथे ना, वो सुकून, वो सुकून ना संगवारी दुनिया कोई खाना में नहीं है। सही बतात हूँ, सिरतोन में। जैसे सांझ होथे तहन पापा के वेट करथन, कब दुख काम ले आही घर। वैसने जब जब गाड़ी के हॉर्न बजत ना, मैं अपन सहेली ल देखे रहथों कि अब आगे का, अब आगे का करके। नहीं आए हे। वाह, मौसम मस्त है एकदम। आगे यस, आगे यस, आगे, आगे यस, आगे। देखो, ए हरे मोर सहेली, जेकर चलते फिरते पार्लर हे। कुछ बताओ संगवारी। ए, एकर बाल अभी कुरकुरे जैसे टेढ़ा मेढ़ा हे, जेला हमन अभी सीधा बनाबो, बागेश्वर असन सीधा बनाबो। ठीक है, चलो मिलथन आप मन ला एकर बाल ला सीधा करके। टेढ़ा है पर मेरा है। जान रहे हो संगवारी हो, टेढ़ा है पर मेरा, ओकरे चुंदी हरे संगवारी हो। तो अभी हमन ओला सीधा करने वाला है। हो रहा है केराटिन स्मूथनिंग फलाना, जो भी पार्लर में होथे तिसना स्ट्रेट करत संगवारी हो। वो हमन घर में कर लेथन, पैसा नहीं उरकान। अउ आप मन के वैशाली तो खुदे सीधवा है, ओकर बाल घलो सीधा है संगवारी हो। संगवारी हो, मैं तो सीधी छो, आप मन जानत हो, अउ मोर बाल घलो सीधवा छे, त नहीं लागे। एकर बाल ला सीधा करे के बाद मैं एकर में हेयर स्टाइल बनाहूँ संगवारी, देखो कैसे दिखत, बताओ। अउ ऐसे गोल गोल। ये देखो संगवारी। तहान चालू होगे बारिश, अउ मोर सहेली कथे, "चल कुछ अच्छा बनाथन।" तहन हमन बनाए लगेन साबूदाना के बड़ा। संगवारी हो, एकर साबूदाना ला भिगो के रखे रहे हवन, अउ फिर आलू वालू उबाल के, प्याज व्याज, मिर्ची उर्ची काट के हमन ह साबूदाना के बड़ा बनाए के तैयारी म लग गे। तो चलो बनाथन। आप मन ला कोन कोन ला पसंद हे, ये कमेंट करके बताहा। एकर बिना सवाद नहीं आए। बिना तो टेस्ट ही नहीं आएगा। कहीं चीज में व्यर्थ है, है ना, कितना भी। तो यहाँ पे तेल गरम हो रहा है और यहाँ पे बड़ा बना रहा है। रॉ मटेरियल अभी जाएगा, फिर आउटकम आएगा, जो उसको हम लोग दिखाएंगे बाद में, है ना संगवारी? यसु अच्छी लड़की है। एदे संगवारी हो, बड़ा बनत हे। कैसे बने हे संगवारी? काबर कि मैं बनाए हूँ। अउ तो देखो, ये हरे साबूदाना बड़ा संगवारी हो। तो यहाँ पे चलाया जाए। आज हम लोगों ने चटनी प्रिपेयर किया है, चटनी भी बना लिया है। दिखाओ, दिखाओ, रुको रुको, हाँ, ये है चटनी। तो संगवारी बन चुके हैं साबूदाना। तो अभी हमन इसे गड़का लेवा। फिर है संगवारी। यस संगवारी, बहुत टेस्टी बना है यार, सच में। साबूदाना बड़ा खा के मोर तो पेट फुल हो गे रिहिस। मोर सहेली कथे, "नहीं, नहीं, अभी चावल खाना बचा है, चल खाना खा के सो," ऐसे कही। तो रात कन हमन खाएन दाल, भात, भाटा के भरता, अचार। तो मिलथन आप मन ला सुबह कन। गुड नाइट, राधे राधे। तो अभी मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। तो अभी ना मोर सहेली आवत हवे, फिर अउ अभी मैं जात हूँ साक्षी करा कुछ सामान लेबर। तो चलो ओकर बाद में ना मैं दीदी घर जाहूँ। पानी गिरे के चालू होगे, घर से निकले हूँ तो मैं रूम में अकेला बोर होत रहे हूँ, मोर सहेली ऑफिस चल दिसे था, तो मैं का करूँ कुछ समझ नहीं आत रहिस हे, अभी मैं जात हूँ, ठीक है। वाह, काकर यार ह फेर हंसे के चालू कर दिस संगवारी हो। इतना पानी गिरे के चालू हो गया एकदम ज़्यादा वाला। बारिश में भीगे के भी अपन अलग ही मजा है। ऐसे सोच के मैं निकल तो गई अतका पानी गिरत में ऑटो में, लेकिन ऑटो में बैठे के बाद भी अतका पानी आवत रहिस ना गोड़ में, का बताऊँ। अउ सुनो, पीछू कोती बैकग्राउंड में भी सिद्धू मूसेवाला के गाना चलत रहिस हे बे, मैं तो बहुत एंजॉय करे हूँ। अउ भाई साहब, हमन ला पानी गिरत में इतना मौत आत रहिस हे, बेचारा इतना पानी गिरत में भी ड्यूटी करत हे। सैल्यूट है भाई तोला, सैल्यूट है सर तोला। अउ फिर मिल गए मोला मोर सहेली, मिलो आप मन भी। अउ अभी हमन जाथन काम से संगवारी, तो चलो। वो मन ना भीगत भीगत स्कूल से आवन संगवारी हो, मस्त मजा आ जाए रेनकोट पहन के। जूता फींग रहा है नया। हाय, मोला लिफ्ट में अब्बड़ डर लगथे। तो चढ़ा तो एक वो लाइट भी नहीं है संगवारी हो। सेम। सीधा जब ज्वाइनिंग मतलब मान लो जब ठीक है हो गया ना तो हो देखो। हमारे लिए संगवारी हो, मोर चेहरा में बड़े जन इसमें, मोर चेहरा में बड़े जन इसमें काबर कि हमारे लिए घर से खाना आया है, घर से। मोर माँ बना के दे संगवारी, का बना के नहीं पता, बोला। तो देखा मोर माँ मोर ले का भेजे हे, रोटी अउ सब्जी संगवारी हो। अतिक दिन बाद दाई के हाथ के रोटी खाहूँ, मैं तो भुला गे ही रहूँ स्वाद ल अइसे। अभी अभी खाए रहूँ दू चार दिन ही पहली, तभो ले अइसे लागत रहिसे कि अब्बड़ दिन बाद खावत ओकर हाथ के। घर के मोर माँ के हाथ के रोटी संगवारी हो। मजा आ गई संगवारी हो। बने लागत हे। बाद हमन ला लेग तो संगवारी हो, मैं आ गए रिंकी दीदी घर। हाँ, रेंगत रेंगत आए हूँ भगवान, का बताऊँ, रेंगत रेंगत संगवारी हो, हमन आ गए रिंकी दीदी घर। अउ खतरा रेंगत रेंगत आत हूँ मैं तो, हमन ला थक गए लागे। मोर संग हमर सहेली है। चलो पहले मिलते हैं। प्राची, प्राची, खुश रहो। दुकान गए है का? चल, पूरा पाँव पर, पाँव पर चल। ए दई, सॉरी, पाँव पर चल, पाँव पर, पाँव पर, पाँव पर, जल्दी से पाँव पर, पाँव पर चल। तो जी संगवारी हो, अभी पहुंच गए हमन दलदल सिवनी दीदी के घर। और दीदी तो चल दे मार्केट, तो मैं बनात हूँ दीदी बर चाय, मतलब दीदी दुकान में है, मैं दीदी बर चाय बना के लेगहूँ और सरप्राइज दूँ। तो चलो चाय बना लेथन सबले पहले, ठीक है। चलो गैस ऑन करथन, गंजी रखथन, ओमा पानी डालथन। तुमन नो ना संगवारी हो मोर चाय बना टेक्निक, चलो बना। ठीक है। काला चाय बना संगवारी हो, चाय बनाए के बाद में आप मन ला, ठीक है। अभी अदरक डालत हूँ, ठीक है। चाय डबक रहा है संगवारी हो। चाय पिएगा? ये ले। Thank you मौसी बोल, बोल ना। Thank you मौसी। इतनी देख। सो संगवारी हो, I am here. और ये है, हमन बनाथन मैगी संगवारी हो। ये देख, नहीं तोड़त हे, ठीक दीदी? ये तो है दीदी, मैं बनाए। सब झन बनात हे, एक एक कन, एक एक कन। छुअत हन, हाथ लगाथन ना यार। अउ संगवारी हो, आफ्टर 5 मिनट संगवारी हो, देखो। मोला चम्मच में समझ नहीं आ रहा। एक कन डाले रहो, कब नमक हो जाएगा, तो इस नमक डाले लास्ट में। तो मैगी बन गे संगवारी हो। ओ बनात हे, महू बनात हूँ, ओ देखत हे, महू देखत हूँ, अउ खाबो सब कोई। हमारा मैगी बन के रेडी हो चुका है। वो खाय ल भी लग गे, ये भी खाय ल लग गे। संगवारी, मीट माई निसी शर्मीली है। एकदम कैसे कमेंट आया, रायपुर में रही कतका शर्माथे कहता, वही हमन मैगी खाथन। पहले टेस्ट करत हूँ संगवारी हो। फिर मैगी वैगी खा के दीदी बर चाय अउ मैगी पैक करके दुकान म ले गे हूँ। सबले पहले ओकर चरण स्पर्श करे हन अउ दीदी ल बताए हूँ कि मैं आ गे हूँ, देख ऐसे करके। अउ संगवारी देखो दीदी के दुकान अभी तो बहुत ज़्यादा सामान भर गे, नया नया सामान आए हेबे। तो संगवारी आज के वीडियो ल बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के संग, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद। टाटा संगवारी हो।